तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन बहुत बढ़िया, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो आज के ब्लॉग ला चलो स्टार्ट करत हूँ। अउ एदे बिट्टू भी स्कूल जाए के लिए रेडी हो चुके हे। अउ एकर लिए बनाना है मोला नाश्ता। अउ हो सकथे संगवारी हो कि आप से मैं कुछ कुछ रेसिपी देहूँ, काबर कि आप मन ला बहुत पसंद है मोर रेसिपी। तो चलो देखो अउ एंजॉय करो, ब्लॉग में बने रहो। जेन लाइक नहीं करे तेन लाइक करो तुरंत, और सब्सक्राइब नहीं करे तेन कर दो, और फैमिली परिवार में सब झन ला शेयर कर दो, ठीक है? तो सब झन भी देख पाही मोला। तो चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, अभी बनावत हूँ मैं उपमा। तो देख सकत हो, अभी मैं ह सूजी ला भूंजहूँ। ये देख सकत हो। त संगवारी हो, आप मन देख सकत हो कि ये भुंजा चुके हेवय सूजी ह। अब खाली कर दहा। अब एमे डालहूँ मैं ह तेल। तो देख सकत हो मोर पास कौन सा डब्बा है संगवारी हो, एला मीशो से मंगा रहे हूँ। एकर शॉर्ट्स वीडियो डाले बर मैं भुला चुके हूँ। तो एमे तेल डाल दूँ कढ़ाई में, पैन में, पैन, ठीक गरम होही, ओकर बाद डालना है सब्जी मन ला। अब एमे डाल देबो हमन हा सरसों अउ मीठा लीम के पत्ती तो नहीं है संगवारी हो, तो फिर मैं यहाँ नहीं डालत हूँ, छटकथे बहुत ज़्यादा। ओकर बाद डाल देबो प्याज और मिर्ची, मटर वगैरह भी डाल सकते हो, सब जो भी सब्जी हो सब्जी डाल सकते हो अपन, लेकिन मैं यहाँ सादे सिंपल वाला बनाऊँ हूँ। अब डाल देबो संगवारी हो एमे टमाटर। स्वाद अनुसार नमक। देख सकत ह संगवारी हो, उपमा बन के रेडी हो चुके हे। ये देख सकत हो, ठीक है। चलो तो व्लॉग में बने रहा। संगवारी हो, बिट्टू चल दिस स्कूल, अउ अभी मैं बनाहूँ चाय। और से पहले आप मन ला मौसम दिखावत हूँ, एकदम ठंडा ठंडा है संगवारी, मतलब ठंडी आने वाला है ये। अब मौसम एकदम बेकार है, मतलब पानी गिरे वाला। तो संगवारी, मौसम आप मन ला साफ दिखत होही, लेकिन ना पूरा ना बदली आहे, काला काला। ये देखो, ये नीला नीला दिखत होही आप मन ला पक्का वीडियो में। ये देखो संगवारी हो, दरवाजा ल खोलबे त एकदम सुकून मिलथे, और कितना हवा चलथे वो जगह ले एकदम मस्त हवा आथे। तो गर्मी के दिन के लिए एकदम बेस्ट होही संगवारी, लेकिन ठंडी के दिन बर ठंडी, अब्बड़ ठंडी लगथे। अउ हाँ, गैस अभी उड़ जाथे, मतलब इसे फेंकाथे। तो मस्त है ये, मतलब कि कभी भी घर बनाए ना तो ऐसे ही पोर्च वाला बनाना चाहिए, है ना? काबर कि खिड़की बस रहिथे तो एकदम गरम हो जाथे। तेकर नाम से बोलत हूँ। तो चलो बनाथन चाय, मिलथन थोड़ी देर बाद। देखो, ये इसने ना बगरा बगरा खेलत रहिथे। अब एती आहे मोर तरफ। क्या है? क्या है? मोर हिया के बर्थडे आने वाले हे। मोर हिया के बर्थडे आने वाला है भैया। एक दिन बाद नवंबर लग जाही संगवारी हो, तो नवंबर मोर बेटी के बर्थडे मंथ हे। 20 तारीख के एकर बर्थडे, 20 तारीख के बर्थडे रे छुनू उनू के, 1 साल के हो जाही। कैसे 1 साल के हो जाबे बेटा? यकीन नहीं होवय संगवारी हो, अतकी बड़ रहिस, अतकी बड़ रहिस, ऐसा लागत रहिस बार बार। पुराना वीडियो मन ला देखबे ना तो एकदम कैसे बताऊँ का लागथे तेन ला। इतनी चिल्लावत रहिथे इसने। क्या है? पीटी पीटी पड़ेगा तेरे को। पिट्टी पिट्टी, पिट्टी पिट्टी, उड़ू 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 उड़ू। मम्मा, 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 मम्मा। तो संगवारी हो, ए ह ना अभी चले नहीं सीखे, खड़ा बस हो जाथे, लेकिन चलत नहीं। एक दिन बस तीन पैर चलिस हे, तीन कदम, लेकिन ओकर बाद से नहीं चले। वो अभी धोखाधड़ी में चले रहिस, तैसे लागथे। ओकर बाद से एक दिन भी नहीं चले। चले कर ना बेटू, मोर लल्ला, सोनपरी, सोनपरी है मेरी। यहाँ पे झाग वाला चाय हो गया रेडी। क्या हुआ बेटू, कितना यूं करते रहती है? ये देखो चाय, गरम चाय की प्याली हो, उसके बनाने वाली श्रेया हो। चलो चाय एंजॉय करथन। वाह, चल यार, चल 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 निकल। ये चाय पी रही है, तोड़ना मत बेटा कप को, ठीक है? चाय पी लो, चलो चाय पी लो, पी ले। कैसे पीती चाय? हाँ हाँ हाँ, मम्मा, अरे हाँ हाँ, चाय पी ले। वहाँ देखत हे संगवारी हो, चाय पिया ले। यहाँ ये, ए दे रे। अब गरम नहीं है कप? ताती, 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 ताती है। ताती बेटा, ताती। नो, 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 नो। नो, नो, नो। हाँ। चाय पी लो, चाय पी लो, पी लो चाय। त ब्लॉग चालू करे हन, त ते कुछ बोलना चाहत हस? हैं? एती बोल, हाँ। कुछ नहीं बोलना चाहत हे संगवारी हो। तो एती बार का करत हे छिया? जैसे गेट खुलिस ना, तुरंत जाके ओ जगह बैठ जाथे संगवारी हो। तो अभी हमन जात हन मार्केट और लेना है हमन ला अलमारी संगवारी हो। और काबर कि देखो हमारा अलमारी ला देखते हैं, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, इतना सारा साड़ी और कपड़ा, कपड़ा, कपड़ा। 100 रुपये करने गिरे थे, कहाँ गया? हट तो वाला। और ये रहा सेकंड वाला, ये देखो, ये देखो, ये देखो। बाकी रहा, ए मन भी जगह है दे, लेकिन ओ मन में अउ आने आने सामान रखा है। अउ बिट्टू भांची तो हमन मन कर रहे बर आगे है संगवारी हो, यहीं से वो स्कूल वगैरह जाही। वैसे भी तो वो तिलदम ही पढ़त रहिस इंग्लिश मीडियम में, लेकिन वो ट्यूशन के चक्कर में अउ ज़्यादा आहे कि यहाँ से ट्यूशन कर पाहूँ ऐसे करके। तो अभी वो चल दे ट्यूशन, वो आही, तब तक ले हमन ह आ जाथन। अउ ओकरे लिए ही मेन ज़्यादा अभी ले जाथन अलमारी, ताकि ओकर कपड़ा उपड़ा ही कुछ पाइए, ओला रख सकन इसे करके। अउ कुछ कुछ किया कि भी ओमा रही, तो ले बर जावत हन संगवारी हो। ओ दिन गे रहेन, लेकिन डेमो वाला पीस नहीं रहिसे, तो फिर आज जात हन। चलो चलो, ये देखो, पैर डाला इससे करथे, मोर दिमाग खराब हो जाथे। कोनो भी हाथ से छूथे ना, तो दिमाग खराब हो जाथे। गंदगी चीज ला काय हाथ से छूना नहीं, लइका एगा नहीं जाने। चल, जैसे बाहर खुलिस, मतलब तुरंत तुरंत जाना है बाहर, तुरंत तुरंत जाना है बाहर। चल, चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, मिलथन वहीं जाके। तो संगवारी हो, अभी हमन निकल चुके हन अउ बजत हे 5 बज के 40 मिनट। नल वल से पानी वानी भर के निकले हन, काबर कि आज लेट हो गइस तो भर नहीं पाए रहे। तो नल वल से पानी वानी भर के आए हवन। तो अभी हमन मन साथ जाथे दे पलक। कहाँ पलक? दे पलक अउ मिस्टी। पलक, तुमन का ले हा? दीवान पलंग। एमन हा डबल बेड के दीवान लिही संगवारी हो। तो एमन भी जाथे, मतलब देख के आ चुके हैं पतिदेव अउ एकर घर के भैया हा, दोनों कोई। अब हमन हा देखे ल जाथन, तहन आही सीधा। तो एमन डबल बेड, हमन हा अलमारी ले जाथन। ठीक है, तो चलो ब्लॉग में बने रहो। अब संगवारी हो, अभी आ चुके हैं दुकान और दिखावत हंव आप मन ला बेड के डिजाइन। तो ऐसे बेड मन ह तो पूरा कॉमन हो गए हे। ये दे, ऐसे टाइप से मोला पसंद हे। हमर दीवान ला इसने बनवाय ल बोले रहेंव, बनाय ले, लेकिन दूसरा बनाय दिस। ये देखो, वाव, दे अच्छा लगत पलक। ये भी ठीक हे, ये भी ठीक हे, दोनों ठीक हे। दे गंदा हो जाही कहाथस? हाँ, काला काला। हाँ, पेन when में लिखही जब बड़े होही तो, हाँ, ये गंदा कर दिही। ये देखो संगवारी हो, कुछ ऐसे अलमारी हे बे। देखा था ना, बता था, हाँ दे। या चश्मा गिरा दी क्या बेटा? कहाँ पे गिरा दी? चश्मा गिरा दिस बंदर हा। अच्छा। थोड़ा सा तिरछा। एकदम फिक्स सही हो। हाँ, रुका न भैया, भाई के झिल्ली ल फाड़े लगही ना। संगवारी हो, ए दे हमर अलमारी आ चुके हे। एकदम इही जगह सोचे रहेन कि इही जगह ले लेना, इही जगह के एकदम करारी हे। देखो, एकदम करारी, हल्का सा बस छूटे रे पोंडा। नहीं लागे ना। ये दे, हाँ, ले ला, ले चाकू। त कैसे फाड़बे त फट जाही रे। चाकू लाल गे हे। ये देखो, वाह, अच्छा लगत हे। संगवारी हो, ये देख सकत हो फाइनल लुक बेड और अलमीरा के। बाकी पलक देख, ये चीज मोला पसंद नहीं है ना, इसने सब लगे रहिथे त प्लेन चीज पसंद है, लेकिन बेड के कलर अउ ये मा मैचिंग आवत हे, अउ ये हा दीवाल के मैचिंग आवत हे। देख, है ना? है? हाँ, प्लेन है। ओमा क तो मिरर भी लगे रहिस, ओला मैं निकलवा दे रहे हूँ सीधा। के देखो संगवारी हो, कुछ ऐसे है, केमिकल रहिथे, तेकर नाम से एकदम जलथे जब खुलथे ता। ये देखो, एक, दो, तीन, चार, मस्त। चलो पूजा उजा करथन, फिर सामान रखबो। तो संगवारी हो, पूजा कर लेथन अउ नया अलमारी के भी पूजा कर लेथन। तैसे हिया दे बेटा, दे घंटी ला, नहीं देबो कहा दे। आ पूजा करबो। संगवारी हो, ये हरे हमर अलमारी, पूजा कर लेथन। अंदर लगाना था, ठीक है। चाप देस का? तो कार चापस त? चूतिया है। हाँ। वो दे बता, उंगली देख। हाँ, चाबी की का? तो संगवारी हो, ये रात कन नींद में इसने ही करथे। जब ये नींद में रहिथे ना, तब माते माते असन ना एकर ऊपर चढ़ जही, तहन सूत जथे, वइसने चढ़ के सूत जथे। देख सकत हो, आर पार हो जथे नींद में ही ना बेटू। अइसने हरकत करत रहिथे ते रात दिन। अब ये मेर चढ़ही, ओ मेर चढ़ही। छू दिही ना बिट्टू अभी, त जोर से चिल्लाय ल धर लिही, छू बिट्टू। अउ छू तो। ऐसे हाथ ला छू ना, ऐसे धरे वाला छू। ये ज्यादा देर कर पूरा ऐसे खड़ा हो जाथे। क्यों बेटे? हिया? पंखा कहाँ है ये पंखा? पंखा कहाँ है पंखा? अच्छा, अच्छा। नहीं पता ये पंखा कहाँ है उसको? बताना, पंखा कहाँ है? पंखा। हाँ, वेरी गुड। देखो संगवारी हो, पंखा ल बताथे हो। अच्छा, अपन पापा संग ना झाऊ झाऊ खेलही। अरे, झाऊ करत हो दे, झाऊ झाऊ। अइसने खेलथे संगवारी हो ये हा। कर दे बेटा, जा। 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 जा भाई दे। ए, जा। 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 अरे, वीडियो ला देख के कुछ कुछ मन ह कमेंट कर सकथे कि तोर भांची ल तुमन मोबाइल दे हो, पढ़े बर आहे त, अइसे कहिके। तो अभी ल बता देना चाहत हूँ कि गलत सोचत हो आप मन ह। ओ ह संगवारी हो पढ़े बर आहे त ओ ह पढ़ के आ चुके हे, ओ भी 2.5 से 3 घंटा ट्यूशन करके, 3 घंटा तो करथे ही ट्यूशन। ओकर बाद आथे, फिर कुछ कुछ खाथे, फिर थोड़ा सा ओला भी रेस्ट के जरूरत हे ना, ये टीवी देखथे नहीं ते मोबाइल ला देखत हो थोड़ा से, फिर ये दे खाना वाना खाबो, फिर थोड़ा सा पढ़ाई करही, रिवाइज करही, फिर सो जाबो। तो ऐसे रहिथे, तो गलत मत समझू, थोड़ा बहुत तो माइंड फ्रेश करना चाहिए संगवारी हो। खेले ल जातिस त खेलने वाला कोई नहीं है, त कहाँ ल खेले ल जाइए नहीं, तेकर नाम से। तो चला, एदे एंजॉय करत हन। हिया ह, भाई दे, देखो, हिया का आज वीडियो ज्यादा डालत हे ना। ओकर उठाई ल देख ना, ओकर उठाई ल। वही दो, वही दो, वही दो। पूरा थेम थाम के एदे उठ गे। हुआ? क्या हुआ? चल, खड़ा हो, खड़ा हो। क्या हुआ? इधर देख, इधर देख। चोटी वाली, दो चोटी नहीं है, एक चोटी है, है ना? माथा का लगा ना। हाँ। और बेटू, पंखा कहाँ है? या पंखा कहाँ? जल्दी से बताओ तो बेटा। पंखा, पंखा।